राम राम बीबी, सारे भाण भाइयां नै हाथ जोड़ कै राम राम। अर बे एक आधी बै न्यू कहा करां कि किसे की मदद करणी भी घणी भारी पड़ जाया करै। अर ये धर्म के ठेकेदार सैं ना, ये तो कती ए उसनै भारी कर दिया करैं। तब ये न्यू में एक 28 साल की छोरी थी। अर उसका था एक छोरा। अर तो उसका पति माड़ा सा धनवान फालतू था, दारू दूरू पीवण लाग गया, नशे पत्यां में पड़ गया। अर बे कुणबा भी पाछै पड़ गया। हाँ। अर तो वो थोड़े से दिन में घणी पीवै था, तो गुजर गया। वो जाए पाछै फेर सासू सुसरे नै तो वा कती इसी बणा दी, अक तन्नै खा लिया, तन्नै न्यू कर दिया। तू तो इसी आई थी, उस दिन तो म्हारा घर बर्बाद हो गया। मतलब न्यू है कि वा बेचारी कती इसी बणा दी। हाँ, सारे इल्जाम उसके ऊपर ला दिए। अर वा छोरे नै छोड़ कर कित ना जावै। तो आखर नै न्यू बोले कि वा घर तै काढ दी। बोल्या, हम है ना, राखां कोन्या, तू तो इसी माणस खाणी सै। म्हारा छोरा खा लिया। अर तो जी बेचारी चाल पड़ी। इब चाल पड़ी तो वा के ले रही थी गोदी में छोरा। अर इसा होया उसका तो दो चार दिन न्यू की तरह ही बेचारी मंदिर मंदिरां में। अर उसका छोरे का आ गया बुखार, बीमार हो गया छोरा। पर उसकी कापी खुल रही थी अर तो बैंक में उस धोरै कुछ रुपये थे अर वा अपणी कापी नै ले रही थी। अर तो वा चाली सांझ, उसका बुखार होए पाछै सांझ के 4 बज रहे थे। बैंक में गई, जाकर बोली कि मेरा तो बेटा बीमार सै अर मन्नै तो देख, मेरी कापी देख लो, मन्नै रुपये चाहिए हैं। अर तो न्यू बोले कि रुपये तो इब तो सारा क्लोज हो गया। बैंक में तो कोई काम कोन्या करै। एक उड़ै मैनेजर रह रहा था और एक वो बैठा रहा करै के गनमैन, गनमैन। गनमैन। वो बैठा था, गेट कीपर। अर तब बोल्या, इब तो रुपये बहन जी कोन्या लिकड़ैं। अर तो वो तो भीतर नै चपड़ासी तो वो चल्या गया भीतर नै। अर वा घणा ए न्यू करण लागी, के मन्नै तो आज मदद की जरूरत सै, कोई मन्नै दे दो, चाहे तम मन्नै उधारे दे दो, मेरी कापी धर लो आड़ै। तो मैनेजर नै सुण ली। बोल्या, भाई, बाहर कुण बोल रहा है? बोल्या, साहब, न्यू न्यू एक औरत सै अर एक छोटा सा बाळक ले रही है। अर न्यू कहे, मेरा बाळक बीमार सै। तब वो मैनेजर का ना दिल पसीज गया। दया आ गई। दया आ गई, न्यू बोल्या, इन्हें भीतर बुला ल्या। अर तो वा भीतर आई तो कहण लागी न्यू, बोल्या, मेरा तो ना दुनिया में कोई ना आदमी भी कोन्या। अर मैं तो मेरी सासू सुसरा नै भी काढ दी। अर मन्नै तो मेरा ही रुपया तो मांगू हूँ, तो मेरी कापी धर लो। तब वो न्यू बोल्या कि अच्छा चाल, तू मेरी गाड़ी में बैठ अर तेरे छोरे नै एडमिट कराऊंगा। भाई, वा जिम्मेवारी उड़ै की मैं ले लूंगा। हाँ, जितना खर्चा होगा। हाँ, अर तेरा छोरे नै तो एडमिट कर लेंगे। अर तो जीजी चल्या गया, छोरा एडमिट करा दिया। अर तो डॉक्टर कहण लागे कि बहुत लेट हो गया भाई, बहुत मुश्किल है बचणा। तो न्यू बोल्या, वो तो अपणा मैनेजर था भाई, डॉक्टर तै अच्छी तरह बात करै। हाँ। बोल्या, साहब, डॉक्टर साहब, इसनै बचा दो, इसका दुनिया में कती कोई नहीं है, कि इस अपणे बाळक पे जिंदा है यार। हाँ। अर तो बोले, भाई, अब म्हारे लेखा तो, म्हारे लिए तो सब 100% है। हम अपणी तरफ तै कोशिश 100% हो है। और इसका भाग्य ठहरा, हम सिफारिश की जरूरत नहीं, हम कोशिश पूरी करेंगे। अर तब उसका छोरे का मतलब न्यू है, पाँच चार दिन राख्या अर वो छोरा ठीक हो गया। इब ठीक हो गया, वो बेचारा रोज अपणी माँ ताईं बता राखी कि माँ, न्यू न्यू एक लेडीज आई थी। अर मैं तो उसनै हॉस्पिटल में करा के आ रहा हूँ। अर ल्याऊ की रोटी भी दे आऊंगा। वे अपणी रोटी लेके जावै, ड्यूटी पर जावै, उसनै भी दे जावै। अर तो हो गए पाँच चार दिन, बिल आ गया वे 3 लाख रुपये। तो वा उठी कापी में के इतने थे। तब उसनै वे 3 लाख रुपये मैनेजर नै भर दिए। अर तो उसनै मैनेजर नै न्यू सोची, बोल्या, चाल इब तन्नै मैं थारा घरां छोड़ आऊंगा, तेरा छोरा ठीक हो गया। वा बेबे बोली, अक मेरे तो घर कोन्या। हाँ, मैं कित जाऊंगी? कित जाऊंगी? मैं तो कित किसे का काम करूंगी। हाँ। अर रहूंगी। अर अपणा बेटा नै पालूंगी। हाँ, अर तो न्यू बोल्या, तो चाल मेरे घरां मेरी माँ है। चाल मैं अपणा ही घरां ले चालूंगी। तब अपणा घरां ले आया, वा सीधी आते हैं, उसकी माँ थी। और उसकी माँ के पायां में पड़ गई। न्यू बोली के ए माँ जी, मेरा तो बेटा, आज तेरे बेटे ने मेरी वा मदद कर दी जो कोई दुनिया में नहीं करे। आज मैं जिंदा हूँ ना, तो तेरे बेटे की वजह तै सूं। और तबे उसने स्यामी एक फोटू कै माला टंगी देखी। वा बोली के माँ जी, या कौन सै? बोली, ए बेटी, म्हारे भी यो बेटा मैनेजर सै ना, इसकी बहू सै। और या 8 साल बीमार रह के ना, और पाछले साल चली गई, तो कैंसर थी। बहुत सेवा करी, और मैं भी बेटी 65-70 साल की हो रही सूं, काम मेरे पे भी ना होता, और क्यां दुख लिकड़े पाछा ना हो। बोली, एक बेटी, तू न्यू कर ना, तू आड़े ही रह जा। म्हारा काम कर दिए, तन्ने छात मिल जाएगी। हाँ, तेरा बेटा पळ जाएगा। तेरा बेटा पळ जाएगा। और तो जीजी वा बोली के माँ जी ठीक सै। उड़ै रहण लाग गी। वे कती माँ बेटी का ढाल इसी रहवै और खूब सेवा करे बुढ़िया की। क्यों, वा तो मन तै करे थी, उसकी मदद कती मन तै हो रही थी। पर यो समाज भी ना जीवण दिया करे। हाँ। समाज न्यू अक या औरत आ रही है और इसको उए रहवै है, और या वा 70 ढाल की बात बनावे जीजी। हाँ। और तै उन न्यू या बात फैलती फैलती रू सासरिया न जाण पाटी। और तबे वे तो माणस आए कट्ठे होकर, अक म्हारी बहू और थार रवै। घर तै काढ़ी जब तो उनकी बहू ना थी। हाँ, अरे बहू और उड़ै जै चली गई तो बेइज्जती उनकी होवे। उनने तो काढ़ी न्यू थी ना, मर जाएगी, कित राही में पड़ गड़ की। फिर कह तो बेइज्जती उस दिन भी माननी थी ना, तो आज भी ना माननी थी। ना माननी थी। और तो जीजी वा, वे तो आए, बोले, म्हारी बहू थारे क्यों रवै? वे तो पुलिस ले आए। एसएचओ था बहुत बढ़िया। एसएचओ ने बात सुनी, वो कहण लागी वा, वो मैनेजर था ना, वो थोड़ा सा नीची जाति का था। और तब न्यू बन रहे हो अक हम इसी ऊंची जाति के, और या इनकै रवै, हाँ, हाँ। और इनके पैर दबावे, और इनके झूठे बर्तन करे। और तै एसएचओ बड़ा स्याणा था। न्यू बोल्या, के तेरी जाति तो उस दिन देखी जाए, जिस दिन तू अपने पोते ने और अपनी बहू ने छाती कै ला के रखे। आज तू जाति बताण आली होगी। बोले, मैं भी तेरे आली जाति का हूँ, हाँ। पर मेरे अंदर इंसानियत सै। हाँ। और यो मैनेजर चाहे किस जाति का हो, हाँ। पर इसकी इंसानियत देख भगवान के बराबर है। भगवान के बराबर। और तू ही जाति का बोझ क्यों मर रही है? हाँ। और तो जीजी उन्ने तो के करे, का दी सी बदलवाई हो सजा का, बैंक का घणी दुनिया ने ल्याकर बैंक आगे नारे ला दिए। अक म्हारी बहू ने यो राख रहा, म्हारी बहू ने यो राख रहा। तब एसएचओ धोरै फोन करा, उस दिन एसएचओ आया। बोल्या, सारयां ने ठाकर भीतर घेर दूंगा। हाँ। जै आज पाछा मन्ने तम आड़ै पागे तै। हाँ। इंसान इंसान की न्यू तो मदद नहीं कर पाता। अब उसने जब करे तो देख इस बेचारे गेल्या के हो रही है। हाँ। और तब वो कहण लग गया, बोल्या, भाई, तू एक बात कर ले ना, घर में तो दुनिया नू भी कहनी है। हाँ। तेरा भी बस जाएगा, तू इस तै शादी कर ले। शादी कर ले, हाँ। और फिर तब के करेंगे ये? फिर ये के करेंगे? और तब वो बोल्या, साहब, इब मान ले मेरे घर में रवै है, और मैं एक न्यू कहूँ, अब तू मेरे तै शादी कर ले तो नहीं हो जाएगी, तो मेरा तो इसमें फायदा ठा लिया। हाँ, मतलब फायदा ठा लिया। हाँ, और मैं तो न्यू शादी कोन्या करूँ। इसकी रजामंद होगी तो करूँगा ना। हाँ, बोल्या, भाई, तू पांच भाई फैसला करेगा। हाँ, बोल्या, तू बात मत करिए, ये बात मैं करूँगा। और तब वो बोल्या, बे, मैं तेरा धर्म का भाई हूँ। और जै तन्ने कदे भी कोई भी दिक्कत आ जा तेरे परिवार तै कुछ भी, तू मेरे धोरै एक कॉल कर दिए। और मैं तन्ने खड़्या पाऊंगा। पर मैं एक तेरा भी न्यू मन लेना चाहूँ हूँ और पूछना चाहूँ हूँ, कति राजी हो के न्यू बताइए। बोल्या, मैं न्यू चाहूँ हूँ, अक तम दोनों शादी क्यों ना कर लो? दुनिया का तो मुंह बंद हो जाएगा। हाँ, और सारा घर बस जाएगा। तन्ने छात मिल जाएगी, तेरा छोरा पल जाएगा, एक आधा इनका भी हो जाएगा, बस गया घर। हाँ। और तब बोली, वाह, ए भाई, मेरे इसे कित करम। हाँ। अक मैं इतने दुखा में तै लिकड़ के न, और मेरा न्यू घर बस जा। न्यू बोल्या, बे, इस बात ने तू मेरे पर छोड़ दे। हाँ। और तो जीजी, वा हाँ ए ला ले जो न्यू कहवै है। हाँ। दोनों की रजामंदी होगी। हाँ। बे उसने तो है ना, दोनों की शादी करवा दी, वो तो उका बन गया भाई। हाँ। बोला, कन्यादान मैं करूंगा। हाँ। अर बे मैनेजर का भी जोर का घर बस गया। हाँ। अर इतनी बढ़िया मैनेजर की माँ की सेवा करी, हाँ। अक्को ए कर। हाँ। अर बे नहीं बेरा परमात्मा ने, ये धर्म के ठेकेदार तो उन्ने तो कह दी अक नीची जाति है। और उन माँ बेटा ना आसरो मिल गया। उन तीनों का घर मतलब इतना काम सुथरा हो गया। दुख बट गया। दुख बट गया और घर बस गया, दोनों काम हो गए। हाँ, और तब एक आधी बात देख ना, वा मदद करी ओड़ू तो कि थाने तहसील दिखाई दिए, पर भगवान ने ठीक करया ना, तो उसका घर भी बसा दिया। तो वो बूढ़ला झूठी ना कहा करता, अक जोग में लावे राम और झख मारे गाम। हाँ, तो दुनिया झख मार ली और उनको घर बस गया। घर बस गया। पर मालिक ने न्यू ही लिख राखी थी, उनकी जोड़ी मिलानी थी। हाँ, वो न्यू नहीं बेरा घूम के क्यूकर मिली। न्यू कहा करे, दो धारियो भूल जा, लेकिन लिख्यो नहीं भूल। लिख्या टले ना। टले ना। तब या एक कहानी थी। बहुत बढ़िया कहानी थी, इससे तो शिक्षा बहुत बढ़िया मिलेगी जीजी। देखियो और जीजी बताइयो। हाँ।